भैया हम आशीष कुमार सोनू इस समय भारत में फैलल महामारी कोरोना के खत्म करे खातिर बाबा बैद्यनाथ से निवेदन करत हैं कि बाबा हमारे भारत के फिर से खुशहाल कर दे। भारत में जब से आइले कोरोना, भारत में जब से आइले कोरोना, सब कर भइले बुरा हाल हो। हे भोले बाबा सावन में आवा, हे भोले बाबा सावन में आवा। अब तक रहल बंद द्वार हो, हे बाबा कुछ दिन रहल बंद द्वार हो। चीन से आइल इत बीमारी, हवा से नाम कोरोना जारी। चीन से आइल इत बीमारी, हवा से नाम कोरोना जारी। हर साल धाम गईनी कंवर लेके, हर साल धाम गईनी कंवर लेके, एहू साल जाए के विचारी हो। हे भोले बाबा सावन में आवा, हे भोले बाबा सावन में आवा। अब तक रहल बंद द्वार हो, हे बाबा कुछ दिन रहल बंद द्वार हो। पूरे देश में हलचल बाटे, एकरे भय से केहू साथ नाही बाटे। पूरे देश में हलचल बाटे, एकरे भय से केहू साथ नाही बाटे। भक्ति में आइल कैसन बाधा, भक्ति में आइल कैसन बाधा, जेकर नाही उपचारी हो। हे भोले बाबा सावन में आवा, हे भोले बाबा सावन में आवा। अब तक रहल बंद द्वार हो, हे बाबा कुछ दिन रहल बंद द्वार हो। दूर दूर रहला के
लाजबा बैजू बाबा तोहरे हाथ भारत के लाजबा आशीष करेलन बारी बारी बंदन आशीष करेलन बारी बारी बंदन देश फिर से तोरा खुशहाली हो हे भोले बाबा सावन में आवा हे भोले बाबा सावन में आवा अब तक रहले बंद द्वार हो हे बाबा कुछ दिन रहले बंद द्वार हो।